ना साली ना तू जाली ना एकदम बवाली लागत आई जब समयाना के चुप जाई ढोड़िए में घोप तब कही ह कि केहू कुछ तो कहत रहे का सुलेशन सही कह रहे हैं ना। अपना तसली के छाली नु ना खाए दे नहीं तो कौनो बात ना, हम छाली बने से पहले ही तार दूध पी जाए आ ना तो रसमलाई चाट जाए। अरे चाचा अबे में होसे वाला कौन बात बा, कहे के मतलब बा कि जब दूध गरम होई तब नु छाली बनी। आ हम छाली बने से पहले ही छोड़ा जाए दो और कुछ कहबो हमारा नाजायज साली का सुनाओ। क्या बोला तूने? अरे का बात कर तारू, साल भर पर होली आवेला आ हमें ना लगावे देबू त केहू और ना लगावेला का कैमरामैन सही कहता नीनू। कभी बुलाओ होली में अपना मेहररुआ के भी नहीं। अबे ना बोलाइबे तो रखले रह, नौ लड़का के मतारी बा तो ई हाल बा आ कहीं नया नोहर रही तो तब का हाल होई। लगाओ दोसर का बात कर तारू, जब गैरेजवे रंगे ना देबू तब कौन फायदा। खाली मोबाइल रिचार्ज या शॉपिंग करावेला जीजा साली के रिश्ता बनौले बड़ू। देखो हो हमार नाजायज साली हमारी मानल हो कि समय समय पर गैरेज के रंगाई पोताई होत रहे के चाहिए ना तो बीजी धो लेवेला आ जनते होखबू के बीजी धइला पर सर्विस बढ़िया से ना देवेला। हमको नहीं पता का रितेश भैया टेंशन नहीं लेने का अपन है ना। देखा पहले कितना बेचैनी में बाड़न, इस शादीशुदा हो के जब ई हाल बा तो हमनी के कुंवार के का हाल होई। हाँ रितेश भैया बाकी अभी जोबन के बोढ़ तो हो जाए दो, लॉलीपॉप कम दिहल कर मर दे काहे से कि अभी तक कटोरी से काम चल जाई आ जब बैग के जरूरत पड़ी नु तो ताहरा से कांटेक्ट कइल जाए। अरे बाप रे ये तो धोती खोल रहा है। बाकी अभी धीरज रख मर दे मेहरारुए पर हमनियों के मौका तो देवे द मर दे। कैसन आदमी बड़ा कि हमनी पर तरसे न खाता रहा। अब तोहनी लोग के का लागत भाई लोग जा तो नीचे कमेंट करके बतावा तो मिलत तानी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर लिहा लोग। बाय बाय टेक केयर जय हिंद।